जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। तो संगवारी हो, सबो भाई बहनी, मोर दीदी मन ला, माँ मन ला, बहनी मन ला ना कमरछठ तिहार के जम्मो मन ला, मोर यूट्यूब फैमिली ला गाड़ा गाड़ा बधाई। करके आज हरे कमरछठ और ये करे हे, कुछू चीज के तैयारी नहीं करे हे और हर साल के तरह मम्मी तैयारी करही। मम्मी तैयारी करही और हर साल के तरह ये उपास है, है ना? तो फिलहाल मैं एकरे ही तैयारी करे बर मैं कुछ सामान खरीदे बर जात हूँ मार्केट। ऐसा और आप मन ला ये वाले वीडियो में ज्यादा बिजी रहे हूँ कि ये देखो, मेहंदी भी नहीं लगा है। पहली बार ऐसे होइस कि वहाँ एक्चुअली में रात को हम के फड्डा हो गए थे, नहीं लगे से। तैं खरस। ये लड़ाई में लगा बैठे थे संगवारी, देखो हल्का हल्का ये भी होए, एकरे कारण हरे। हाँ, मेहंदी नहीं लगे बेचारी, दिन भर दुकान में बिजी हो गए और रात में कुछ समय मिलिस हे और हल्का से डांट दे वाला, तो फिर गुस्सा के मेहंदी 11:30 बजे रात में लगा बैठे रहे संगवारी हो, 2 मिनट की नेंग के तौर में लगा लेना चाहिए उपवास धास में करके। तो फिलहाल मोला अभी जाना है पाँच जात के सब में, मतलब कि पाँच नहीं, छह। छह या पाँच, कमरछठ में छह ना? हाँ भाई, छह जात के भाजी और दही और घी और दूध, कासी। कासी, ये सब सामान ला ले बर जाना है, मतलब कि जो जो पूजा में लगथे। तो आप मन बने रहो वीडियो में। और आज रे उपास वाले भी वीडियो यही में डलाही है ना? हाँ। नहीं पता वीडियो के डलाही ऐसे लगा लेंथ के हिसाब से। हाँ। तो फिलहाल का का तैयारी करत हे, चलो आप मन वीडियो में बने रहो, देख लो। बोलूं कहाँ थे? और गुड मॉर्निंग बोलो बेटा। गुड मॉर्निंग, मैं तो सुबह से उठ गया हूँ अच्छे बच्चे की तरह। काम करने लग गया। संगवारी हो, सबसे ज्यादा बूता कमैया यही हरे। जे 2 बजे सबसे ज्यादा यही कमाथे। 2 बजे रात को उठथे। चूड़ी, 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 चूड़ी। संगवारी हो, अभी ना वीडियो वीडियो बनाए के कुछ भी टाइम नहीं मिलत हे, बस दुकान में हम दोनों के बिजी हो जावत हन। कोशिश हमेशा करथन कि वीडियो बन सके करके, लेकिन देखो। इतना सारा दुकान में खुद ही सामान बिक रहा है और तो संगवारी हो, आप मन देखा सकथो कि देखो, आप मन देखा सकथो कैसे टाइप के ह हम के काम ला बढ़ाथे ह। एक तो हम बस समय नहीं रहा है और काम ला उल्टा ये डबल करा बढ़ा देथे। इसको ऐसे रखते हैं, फेंकते नहीं। अरे हो, देख सकथो कितना भीड़ है मार्केट है आज सुबह से। आज सुबह के बजत हे वही 6:30, 7 बजत होही। हाँ, देख सकथो कितना ज्यादा भीड़ है, ये तरफ पूरा लंबा भीड़ है। और फिलहाल मैं सामान ले डरे हूँ, एला पहुँचाना है मम्मी यहाँ। चलो फिर चलथन घर। ले पहुँच चुके हूँ घर। मम्मी, फोन पर पर्दा, पर्दा खोल। हाँ, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री राधे राधे। और कमरछठ के सबो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामना संगवारी हो। ये दे, ऊपर में रखूं? हाँ, रख दे, सब कुछ है, सब कुछ है, कोई में रख सकता है। ये सब सामान मन ला ला दे मम्मी। चावल लाने है बेटा। हैं? चावल लाने है। चावल, ए, भुला गया। भुला गए? ए ला, मैं देखो, ए, घी हा ना नीचे गिरे मत। घी नहीं होता? हाँ। हाँ, वही से तो संगवारी हो, देख सकथो। नहीं, छुआ नहीं। पूरा सब सामान है, घी हेवे और एमा का बोलथे, दही, दूध, दही, हाँ। तो हाथ के हाथ ना एदे में टांग दे बेटा, एदे में। ए, दुबी उबी सब ला दे हो ना? हाँ। फूल उल सब है। हाँ। Good morning papa. सदा रक्षा करे, कल्याण करे, मंगल कामना करे, खूब कामयाबी दे, हर विघ्न बाधा दूर हो। जय माता दी। लाए थे पसंद चावल। हाँ, भुला गए हाथ से। सब चावल ला दे हो, मोला एक ठो झोला दे, मोर झोला मला सब ला धर के ला लेस यहाँ। मैं झोला मला ला दे। अरे हो, फाइनली मैं कमरछठ तिहार के लिए तैयार हो चुके हूँ। अब बेटू ला तैयार नहीं करे हूँ, काबर कि ओला ओकर दादी तैयार करही, ओकर सिर्फ ड्रेस ला पकड़ बस के जाहूँ। और एकदम नॉर्मल से तैयार हूँ संगवारी हो, काबर कि बच्चा सोए रहिस हे और बस कुछ ही टाइम के टाइम मिले रहिस हे, तो फिर फटाक से तैयार हूँ। वो भी बेचारा पति देव मोला समय दिस हे त, काबर कि आज दुकान में थोड़ा से वो भी बहुत ज़्यादा बिजी रहिस हे और मैं भी बिजी हो गए हूँ, पर वो मोला थोड़ा से वक्त दिस हे तैयार होए के लिए, तब मैं यहाँ तैयार हो पाऊँ। तो ज़्यादा कुछ तो रेडी नहीं हूँ, बस थोड़ा बहुत हूँ, आप मन देख सकते हो। और ये वाला जो साड़ी जो पहने हूँ, नया साड़ी, वो मोर छोटे डेढ़ सास दे रहिस हे, ओला पहने हूँ, काबर कि बोलथे कि कमरछठ में ना नया साड़ी पहनना चाहिए बोलथे, ओकर वजह से। और बेटू अभी सो के उठे करके थोड़ा से परेशान करत हे। और मोर उपवास संगवारी हो, ए तरफ नहीं रहत हूँ मैं, हाँ, काबर कि ओ तरफ ही मैं पूजा करहूँ, काबर कि ना बाबू छोटे हे तो मैं ज़्यादा तैयारी नहीं कर पाते हूँ, और साथ में दुकानदारी हे करके, तो ओती पूरा तैयारी मोर सासू मम्मी करके रखे हे। बस मैं जाहूँ और पूजा में बैठूँ बस, है ना, काबर कि से ही मोला 2:30 बजने वाला हे। और भाई जो है लेगे के लिए आ गे, वो पहुँच चुके हेवे, है ना। बेचारा मोर पति देव आज सुबह से ही काम करत हे संगवारी हो। स्माइल एकर कारण करत कि झाड़ू लगात हे करके, पर दुकान के काम हरे हा। ये मत बोलो कि जीजा हा घर के काम ला करत हे करके, दुकान के काम। अरे भैया, मोरे काम हरे दुकान के। दुकान के ही हरे बोलत हों जी। हाँ, ले जी, एकाध ठन रील्स शूट उट कर देन, तान मैं जाहूँ। अच्छा। वहाँ पे रील्स शूट करइया कोई नहीं रही, ओकर वजह से पति देव थोड़ा सा रील्स शूट करही, ओकर बाद फिर निकलबो हमन ह। प्रवीण, आना, 10 मिनट के लिए बैग में पकड़। रोना नहीं मामा के पास। गाड़ी में घूम के आएंगे। जा गाड़ी में घुमा, गाड़ी में घुमाबे त हम नहीं कहीं करे जा। थक गया आज पूरा। हैं? आज पूरा थक गया हूँ। तो हाँ। थकावट ऐसे तो लगा, तबीयत खराब है का? तबीयत खराब है, थकावट लगथे एकदम। हमरो तबीयत अगर मैं सही सोत रहतिस ना, तो ज्यादा असर नहीं पड़तिस। हाँ, तबीयत खराब में लगथे जी। चल, रील्स शूट करबे। रेडी हो गए? हाँ। पक्का? हाँ। चूड़ी मतलब अलग से निकाल के रखे रहे हैं? निकाले नहीं रहे हो दीदी, मोर मैचिंग में रहिसे। अच्छा। हाँ ना। तो रेडी हो गए? हाँ। तो संगवारी हो, देखो, रेडी हो करके बोला, लेकिन एक ठो चीज नहीं करे, श्रृंगार के एक ठो चीज जो सबसे ज्यादा इम्पोर्टेंट होथे। का? मोर आवाज ढंग से नहीं निकलत, पता है? सिंदूर तो लगा। मोर आवाज ढंग से नहीं निकल पावत है, काबर कि मोर गला ह बैठ गए है। कुछ बोलत कुछ और निकलत कुछ और। मोर खुद बैठ गए। तो आप मन ला एक ठो चीज देखात हूँ जो कि ये नहीं करे है। का चीज? सोच, याद कर। मैं जैसे सबो चीज करे हूँ। मेहंदी नहीं लगा पहला। तो पहला मेहंदी तो मेहंदी काबर नहीं लगे, तब तो जान रहे हस। दूसरा का है पता है? देख, पैर में आलता भी नहीं लगा हस। हाँ, बिछिया तको नहीं पहने। बिछिया भी नहीं पहने हस। देखो संगवारी हो, इतना सारा बाकी है, तैयार हो गए करके बोला था। बेचारे रात को मेहंदी पकड़े रहिसे, तहन उल्टा फिर से घुसा के एक बार निकलथे, तेन तो लिए घुसे नहीं पिन हा, लेकिन जैसे तैसे अंदर घुसा है। ये कहाँ रे? दे है, दे, बढ़िया दिखत है। सिंदूर होनी। आलता दे ना। आलता? अच्छा वाला देवे। रोवत हे। अरे यार, मत रो ना जी। जी नो हरे बेटा हरे। हाँ, वही बोला थी। तो मोर साले साहब आए हे अपन दीदी जी लेगे बर। एकर साथ में है भांजे। और देखो, कैमरा चालू कर देन, कितना हंसत है। हे, हे, कैसे जल्दी सो के उठ गया? हाँ? बेटी, तेरे को तेरे को नहीं ले जाएंगे। तेरे को नहीं बोलूंगी बेटी। वो नाक ला पोत दे। इसने वो होना चाहिए, मार पड़ी भी तो फिर अब तक बताओ। बैठो रे। ले जा कचड़ा ला। हाँ। दे झाड़ू वाड़ू लगाबे, कल जो लगाबे, पता है झाड़ू। बहुत हो गया तेरा बोला थे। ते लगाबे? थोड़ा मुंह बोला था। ए ले रे मोटी। भाई। जाता है? बाय। अब के दी, इनकी बाय बाय। तीजा मान के आहूँ। हाँ, जा। बन गई? तीजा मान के आवे आराम से, और तीजा माने के बाद भी मत आवे, ठीक है? चल, बन गई। ओती गेट खुला है, जी। चल, अब नहीं गिरे। हाँ जी। हाँ। पर हो, फाइनली पहुंच चुके हो मम्मी के घर में। अब मम्मी हा पूरा पूजा पाठ के तैयारी करके दे रख डले है बेचारी है पूरे ए टू जेड। और बाबू के दे कपड़ा ले जगह ला के रखे। ए घुटुर घुटुर ई हरे, एकरे काम आधा घंटा ले एही लगिसे, एकरे मनाए। खिला घुटुर घुटुर करत। चल, लाल वाला पहिना दे। तो लड़की नहीं रही इसका। चड्डू के वही पहिना दे मम्मी, मैचिंग डायपर पहिने। तो ये पैंट पहन दे। हाँ, बेटा भात खाए नहीं खाए। नहीं खाए आज। हाँ, बेटा। चल, मैं पापा रहो। हाँ, ठीक है। संगवारी हो, जहाँ पे कमरछठ पूजा होथे, वहाँ पे मैं जाए के लिए निकल चुके हूँ, है ना। अब बहुत ज़्यादा भीड़ रही संगवारी हो, तो बहुत मुश्किल से ही पूजा करे बर मिलिस हे। और बहुत झन मन तो पहुँच भी गे रहिस हे, मोला थोड़ा से लेट हो गे रहिसे, कार कि आप मन समझ सकथो, थोड़ा दुकानदारी अउ बच्चा अउ प्लस मोर तबीयत खराब। अभी भी आप मन ला मोर तबीयत खराब के आवाज़ ह आत होही, मोर गला बैठ चुके हे पूरा तरीका से। बहुत ज़्यादा मोर अभी तबीयत खराब चलत हे, ओकर वजह से मोर ब्लॉग हे संगवारी हो, वो भी ह लेट में आवत हे। कल नहीं डल पाइस हे, एडिटिंग नहीं हो पाइस हे करके, और आज भी बहुत मुश्किल से एडिटिंग होए, तो आप मन के लिए डालत हों, ताकि बहुत ज़्यादा लेट हो जाही करके, है ना। और यहाँ पे जो भी मैं कमरछठ के सामान लाए रहेंव संगवारी हो, पूरा कमरछठ के सामान मन ला चढ़ा जात हों। मोर मम्मी और सासू मम्मी दोनों झन मिलके मोला बतात हे, काबर कि संगवारी हो, कितना भी पूजा करे रथो, मतलब कि 1-2 साल हो हे मोला, तो पूजा करे रबे तो थोड़ा बहुत भूल जाबे ना, तो यही मिस्टेक हमर से करके मैं अपन मम्मी और सासू मम्मी से दोनों झन से मैं पूछत हों। और यहाँ पे जो पसहर चावल दही वाला जो रहिस हे, ओला सगरी में और दोनों सगरी में डाले हों और भगवान जी में। पूजा कंप्लीट होए के बाद में अभी मैं सुनत हों कथा और साथ में रखत हों फूल और पसहर चावल ला। तो चलो फिर कथा सुनथों। तो संगवारी हो, देखो कथा सुनत सुनत थोड़ा से वीडियो शूट कर ले रहे हों मैं। देखो कितना ज़्यादा भीड़ है और मोर पीछे मन में भी बैठे हैं, है ना। और साथ ही साथ में मोर मम्मी है यहाँ पे तैयारी करत हे पूजा के, मतलब कि अभी आरती करबो हमन। तो चलो फिर आरती करथन संगवारी हो। करुणावतारं संसार सारं भवभयं हरं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तो आरती पूजा कंप्लीट होए के बाद में संगवारी हो, जो हमन कथा सुने रहेन, वो हाथ में फूल रखत रहेन ना, वही फूल मन ला ही यहाँ पे सगरी में हमन विसर्जित करत हन। मतलब जितना भी पानी वानी सब बचे रहिस हे सब ला। और यहाँ तो माता मन ही पहली से ही घूमे के शुरू कर डरे रहिस हे। मैं तो थोड़ा लेट में ही घूमे हूँ, काबर कि बहुत भीड़ रहिस ना, तो वो सब सामान मन ला विसर्जन नहीं करे रहे हूँ। ओकर फाइनली पूजा करके आ गए हूँ घर में। और क्या हुआ आपको? या क्या हुआ? क्या हुआ बेटा? रुक बेटा, दादाजी को प्रसाद देती हूँ ना। बाबू को। ए बेटा, भगवान जी का प्रसाद खाओ। हाँ, आज। लाडला, मेरे लाडला बेटा। तो संगवारी हो, बाबू के भोजन पानी तो हो गए, तो अब मैं निकालत हूँ चिरई चुरबुर मन बर, है ना, मतलब कि छह ठन चिरई चुरबुर मन ला, जीव मन ला, मतलब कि सबसे पहली दे जाथे ऐसी खाना। तो जो प्रसाद हमन बनाए रथन, वही प्रसाद ला ही देना थे। मोला तो हल्का हल्का सर्दी फील भी हो रहिस हे, टाइप से लगथे, पर पता नहीं। मम्मी, छह ठन से ज्यादा है का मम्मी? के ठन देथे? छह ठन ही देथे ना? हाँ, हाँ, छह ठन देथे। बहुत सारा दे। हाँ, छह ठन। तीन, तीन, छह, सात ठन दे। हाँ, ले चल, कोई बात नहीं। छह ठन बस, ये कर ले। अरे, फटाफट निकाले ना, हटा दे। हाँ, ये बने वाला कर दे। बने वाले में बस। वो छह जात के जीव जंतु मन ला दे जाथे सबसे पहली, तो छह ठन पत्ता में लगा के रख डले हूँ। तो चलो, ये मैंने डाल देथों। अरे हो, रखा था मम्मी, बाहर में रख देथों नहीं। हाँ। तीन ठन बाहर में रख देथों। एक ठन तो दूसरा में रख दे। हाँ। वो दे में। हाँ। एक ठन सीढ़ी ऊपर। हाँ, एक ठन सीढ़ी ऊपर रख दे। पहले तो सब तीन ठन रख देथों माँ। हाँ? गौ माता का पहले लिखा। वो तुलसी में रख के बाद गौ माता वाला आए। हाँ। गौ माता का। इधर रख दे। दिया साइड में रख। गिर जी करे, गिर जी मम्मी। इही में रख दे, इही में। ये जगह रख लो। हाँ, गौ माता थे ना, इही में रख दे। तो संगवारी हो, चिरई चुरबुल मन ला तो दे डले हूँ खाना, और साथ में मम्मी पापा मन ला भी दे डले हूँ, जो प्रसाद बनाए रहे हूँ ओला, है ना। तो ओकर बाद में अब मैं ग्रहण करत हूँ। लगभग मोला 4 बज गे रहिस हे, और मुहूर्त भी वही समय रहिस हे बोलिस हे, तो मुहूर्त के हिसाब से ही मैं खाना ला अपन ग्रहण करत हूँ। तो ये वीडियो यहीं तक है संगवारी हो।